के बाद उज्जवल बाबा कि सैया से सटा के सुतनी खाती भइली चुमा चाची भइली चुमा चाची है सैया से सटा के सुतनी खाती भइली चुमा चाची भइली चुमा चाची है ललना छतिए से सो तबल रजौ साटी गो इल खतबा बाजी न है ललना छतिए से सो तबल रजौ साटी गो इल खतबा बाजी न है हो गई गाना के रियल ताल लेकिन अब एक बार हमारा मन से बजा दे कैसे कि बोले और बूता देखी फाटी भरल थरिया ना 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 मीठा मीठा एकदम बोले और बूता देखी फाटी भरल थरिया उलाटी भरल थरिया उलाटी नुहे साइलेंट हमनी के बीच में हमनी के भैया वीडियो कॉल पर जुड़ गए बनी अजीत आनंद भैया जी हम चाहब एक बार इधर जितना भी दर्शक यूट्यूबर भैया लोग बने जाइए ये लोग कहती कुछ कहें। रघु बाबू आपके लिए बहुत बहुत शुभकामनाएं और जितने भैया लोग आए हैं वहाँ प्रोग्राम देखने के लिए और जो लोग करने के लिए और जितने यूट्यूबर भाई लोग हैं सब लोग के हमरा तरफ से प्रणाम बा और खूब एंजॉय कर लो बहुत अच्छा लग रहा बा। एगो भैया जी के गाना आई रहे हम चाहब उहे गाड़ी तनी सुर देखाई सुर हमनी के बबीता सरगम जी मंच पर बैठल बनी एक बार वहां से भी बतिया ली बाकी कैसे रहे कि तहरा भी